कि हमने एक शाम चिरागों से सजा रखी है, हमने एक शाम चिरागों से सजा रखी है, शर्त लोगों ने हवाओं से लगा रखी है। शायद आ जाए, शायद आ जाए कोई हमसे भी प्यासा, यही सोच कर दो बूंद बचा रखी है, यही सोच कर दो बूंद बचा रखी है। आइए, करेला साउंड सर्विस जी माइक्रोफोन का सामंजस्य कर देंगे, समय का अभाव है। उससे पहले मैं परिचय कराना चाहूंगा। मंडली का नाम है जय गुरुदेव आराधना संकीर्तन परिवार छिंदौली और आपके अध्यक्ष हैं पारस चौहान। और मंडली उद्देश्य लेकर चल रही है, कलयुग केवल नाम आधार, सुमरी सुमरी नर उतरी धारा। और जिसमें व्याख्याकार, गायन एवं हारमोनियम पर अपना साथ देने जा रहे हैं तुलाराम शरण जी। एक बार जोरदार तालियां, क्योंकि तीन इंस्ट्रूमेंट पर एक साथ बजाना बहुत मायने रखता है। एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे। और सहानंद विश्वकर्मा जी, आप अपना बेंजो पर प्रस्तुति देने जा रहे हैं। महेश कुमार जी, आप अपना प्रस्तुति पैड पे देने जा रहे हैं। विवेक जी, आप अपना प्रस्तुति मंजीरा पे देने जा रहे हैं। गोविंद चौहान जी, आप अपनी प्रस्तुति नाल पर देने जा रहे हैं। पारस चौहान जी, आप अपनी प्रस्तुति कोरस पर देने जा रहे हैं। और इसी क्षणों में मैं आपका प्रसंग बताना चाहूंगा, एक थोड़ा सा इधर ध्यान दीजिएगा। आपका प्रसंग है दोहा क्रमांक 102, पृष्ठ क्रमांक 775। एक बार पुनः, षष्ठम सोपान लंका कांड, दोहा क्रमांक 102, पृष्ठ क्रमांक 775। प्रेम से बोलो चंडी मैया की जय हो। गाया। सबने जयकारा लगाना है, दोनों हाथ ऊपर करो, चलो दोनों हाथ ऊपर करो, राहुल ऊपर करो दादा। भले बेस रहा है लेकिन आवाज है ना। चलो दोनों हाथ ऊपर करके सुंदर जयकारा। भाई हाथ ला उठाओ के। चलो सब झन, दाई ददा भाई बहन, एती कोंटा वाले मन, कवरे क्षेत्र बाहर हो। हव कथी रहो। पीछे वाले, हाँ, कहूँ मत दीदी, चलो, चलो। हाथ ऊपर जोरदार। भैया मन, कूलर के आगू में बैठे थे भैया मन घला। दोनों हाथ ऊपर करके सुंदर जयकारा। प्रेम से बोल सीताराम भगवान की, हनुमंत लाल महाराज की, चंडी दाई की, कल्लारी दाई की, शीतला दाई की, काली माई की, दुर्गा दाई की, अपन अपन बाई की। अब अपन अपन बाई का हाथ आके भाई, हमरो जय बोला। त का तुहर जयकारा हे? अब वो दे, हमरो हे, हमरो कहा थे अभी भी। त इकर मन के दे दे, कैमरा धरे, तिकर शादी नहीं होय का वो? त ये मन काकर मन बर जय बोलाथे? बोले, एडवांस में चलत हे, एक बार जोरदार ताली बजाओ। चलो, हस्त रहना है, मस्त रहना है, हरि कीर्तन सुनत सुनत स्वस्थ रहना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ला, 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 ला। मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकम्। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु, चतुर नाम बपु ए। इनके पद वंदन किए, नासत विघ्न अनेक। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन का वास। श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राधे। हरि बोल। जय हो। जय हो। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। आवो। बहुत ही सुंदर, बहुत ही पावन, बहुत ही पवित्र धाम धर्मग्राम आसरा के पावन भुइयां म विराजमान होकर के प्रातः वंदनीय संध्या स्मरणीय अंतःकरण रम्य परम पूज्य पूज्यपाद श्री श्री हनुमंत लाल महाराज जी के चरण कमल में कोटि नमन के साथ जगत जननी जगत भवानी जगदम्बा माता चंडी माता खल्लारी माता मुंगई माता पतई माता तेली शक्ति दाई के चरण स्पर्श करत करत आप सब मोती ला एकता के सूत्र में बांध करके सुंदर मानस प्रज्ञा ला गति प्रदान करत। आदरणीय गुरुदेव जी, उद्घोषक महोदय जी, आपके भी श्री चरण में कोटि नमन। संगे संग अपन लइका के कान में गुरतुर गुरतुर ज्ञान संस्कार के श्रृंगार कर दे अनुभव ज्ञान अनुभव पिता तुल्य वरिष्ठगण नान्हे नान्हे ललना ला पलना में झुला करके प्रेम के रसपान करे। करुणामय ममतामय वात्सल्य मोर माता। और जहां तक ये सुंदर धर्म मंच के रचयिता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, उप सचिव, समस्त सदस्यगण, सुंदर माइक सेटिंग वाले भैया, डिजिटल वीडियोग्राफी वाले भैया, संगे संग धर्मग्राम के समस्त देवी देवता, ठाकुर देवता, थापन बाबा, सीता माता, मोहली माता, दुर्गा माता, काली माता, तीन लोक 14 भुवन दसों दिशाओं की दिव्य शक्ति देवी है शक्ति पांचों तत्व नवग्रह सृष्टि के समस्त सकारात्मक ऊर्जा ला जय गुरुदेव आराधना हरि कीर्तन मानस परिवार छिंदौली जिला, जिला महासमुंद के तरफ से कोटि कोटि नमन स्वीकार हो। एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो, आशीर्वाद प्रदान करो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। आवो, सबसे पहली माता शारदा के वंदन करें, तत्पश्चात हरि कीर्तन में गोता लगाबो। प्रेम से बोलो शारदा मैया की जय हो। हरि बोल। बेटी मेरे तारी। जय हो। जय हो। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान साधु संत ला बतावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत हे। ओ कमल असन बइठ मैया बीना ला बजावत हे। कमल असन बइठ मैया बीना ला बजावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत हे। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत हे। तैं तो सबके बिगड़ी के बनइया वो, ज्ञान दे दे मोला। आशा वीणा के बजइया दाई संसार वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजइया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजइया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोलो शारदा मैया की जय हो। और आवा, बहुत सुंदर माता शारदा के वंदन के पश्चात हम दो नाम संकीर्तन की ओर चलन। काबर गुरुदेव बताइस, बेटा जे भी मंच में जाबे, भागवत कबे, कीर्तन कबे, राम कथा कबे, तोर भागवत कीर्तन राम कथा कब सफल हे? जब समस्त श्रोता समाज के मुखारबिंद में भगवान के दो नाम के उच्चारण हो जाए तब सफल हे। हाँ, काबर कहे गे हे, कलयुग केवल नाम आधारा अउ सुमर सुमर नर उतरहि पारा। तो चलो दोनों हाथ ऊपर करो, कोन कोन उतरना चाहत हो, हाथ ला उठाओ जोरदार। कलयुग केवल, कलयुग केवल आधारा। त काका काका करा आधार कार्ड हे? चलो। या। हाँ से भाई, टांगो न हाथ ला वो। सब झन। हाँ, छोकरी हो चाहे छोकरा, डोकरी हो चाहे डोकरा, सब झन। पीछू वाला मन, पीछू वाली दाई मन, कई झन मन तो अइसे बैठे हे, दाई वहा दे। अभी छोड़ा थे। हाँ, अइसे हाथ ला टांगना हे, अइसे जुम्मा काट संगी बैठे। चलो दोनों हाथ ला टांगो। ए दादा। हाँ, वो नागिन धुन सही नहीं से कर दे, वो टे रे रे रे। बने अइसे करो भाई। अब का बोलना हे? जय जय श्री राम, जय जय श्री राम। और मीठी मीठी ताली के साथ बोलना हे का? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद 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 राधे राधे। आज तक कइसे तरी उतर गे? अइसे रहिस का? ये तो धीरे धीरे खसकत नीचे। नी, नी, नी। त ताली बाजी, ताली बाजी। हैं? ए हाथ तो चटक गे देह में। हाँ, एक ठन गाना बने पिक्चर का, चिपका ले भैया फेविकॉल से। ए, हाँ, फेविकॉल में ताली बजा। हैं? अब ये हरे का हाथ ओकर बगल वाली। हैं? त कइसे याद करो वो समय ला, जे समय में द्रौपदी माता के वस्त्र हरण दुशासन करत हे। द्रौपदी माता के वस्त्र हरण दुशासन करत हे। वो द्रौपदी माता कन्हैया ला बलाए, कन्हैया ला। कोला बलाए? कोला बलाए वो? कन्हैया ला। आज रे कन्हैया, लाज ला बचा दे रे कन्हैया। आज, ओ का कहा? आजा रे कृष्ण कन्हैया, आजा रे, आजा रे। मुरली बजैया, आजा रे। ओ मेरे राम तू घनश्याम तू, मेरे राम तू घनश्याम तू, मुरली के बजैया आजा रे। आजा झूम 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 आजा रे। ओ, आजा झूम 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 आजा रे। आजा झूम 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 आजा रे। ओ, आजा झूम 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 आजा रे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तुमन बताओ दीदी, ओ द्रौपदी माता कन्हैया ल बलाइस, वो आगे। आगे का? हव कहो नी त नी जमत टेटका सही मुड़ी हला दो। आगे? नहीं आए। नहीं आइस। काबर? द्रौपदी माता अइसे करे। का कहा? भगवान के लिए मुझे छोड़ दो। भगवान के लिए मुझे छोड़ दो। भगवान, ये दे, तो भगवान ला बलाया। भगवान ला याद करे। हाँ? खींचत, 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 लुगरा के आखिरी पर ला बचा। त कथे का? आजकल नहीं बचा सको त आखिरी पर ला का बचाहूं कहिस। वहू लुगरा ल भर भंग ले छोड़ दिस। काबर? मारने वाला हे भगवान अउ बचाने वाला हे, अई बचाने वाला हे। काय बचाने वाला? भगवान। त अइसे ताली बजाबे त भगवान ह सुमरने वाला। त कइसे कर? दोनों हाथ ऊपर कर। मोय कपट छल छिद्र ना भावा। दोनों हाथ ला उठाओ, अइसे उठाओ ना, ये तो ट्रेलर हे अभी, पिक्चर बांचे हे, है नी? चल बांची, हाँ, जोरदार, का बोल रहे हैं ददा मन घला। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। रुको, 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 आगू के मन बने कहात हो। काबर ओ मन मोला बटबट ले देखत हो, हाँ, मैं ओ मन ला। अउ पीछू डहन के मन आधे आधे, सब ला बोलना हे। काबर कथे ना, जेकर बन गे हाथ, वोला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर सुंदर हो गे जिनगानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त ये बानी ल उलाना हे, बानी ला जोर से बोलो ना, सुकुरदुम नहीं होना हे। बानी ला, बानी ला, अउ ताली ला, ताली ला, त दोनों हाथ ऊपर करके, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। क्या बात। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हरे राम हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम। कति ल देखत गवा? एती ल देख, एती ल। सब ला भजना हे। हाँ, मैं देखत हों ना कोन काय करत तेला। हाँ, वो भजत हे, नी भजत नी कहात हों, लेकिन हरे राम, हरे राम, हरे राम। अइसे हे ते, अइसे स्प्रिंग लग गे में। कइसे? त एती ल देख के, तेकर से ते कथे, लगे राम दरबार, तभो ले लागथे खाली खाली। अरे झूम करव जयकार, नइ आवय ये मौका ह काली, नइ तो ऊपर वाला दिही गाली जी। त का बोलना हे? दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। हो लगे राम दरबार, तभो ले लागथे खाली खाली। झूम करव जयकार, नइ आवय ये मौका ह काली। नइ तो ऊपर वाला दिही गाली, नइ तो ऊपर वाला दिही गाली जी। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, ओ दे ताली भैया, दे ताली, दे ताली, ओ दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, ओ दे ताली। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। चलो एक बार अपन अपन लिए जोरदार ताली बजाओ। कम होत हे, एक बार अउ जोरदार। बहुत सुंदर भाव, है नी? अउ चलो भगवान के कीर्तन के साथ भगवान के कथा में लग जान। बहुत सुंदर, है नी? गुरुजी भी बताइस तिही करा ले शुरू करथन। बोले का? कि त्रेता युग में, त्रेता युग में हो राजा राम रहे भैया, राम रहे भैया। माता सीता जी, माता सीता जी। अवतार लिए भैया। अवतार लिए भैया। माता सीता जी, माता सीता जी अवतार लिए भैया। अवतार लिए भैया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया। अउ द्वारका अउ अवध खोजे, द्वारका अउ अवध खोजे, काशी के रहैया ला, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजे हो रमैया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बहुत सुंदर बात। कहाँ के? बोला त्रेता युग के बात है, त्रेता युग। कौन से युग? जोर से बोलना है, कौन से युग? के ठन युग होथे दीदी? के ठन? चार ठन। ओ लइका जोरदार ताली बजाओ भाई, बने। आई बने बतात हे। चार ठन युग। अउ एक दिन में के पहर के रात होथे? के पहर के? चार पहर के। हाँ, अई बाबू, हाँ, चार पहर रात ला रुक जा गा, कथे। हाँ? अउ चार पहर रात ला रुकथे, है नी? अउ ये जिंदगी के दिन के? के दिन के? चार दिन की चांदनी, फिर अंधेरी, फिर अंधेरी। त का साते दिन जीथन? चारे दिन जीथन का? के दिन जीथन? अभी उदाहरण में बता दें, के दिन जीथन? सात दिन। के दिन? सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनि अउ के दिन होथे नी? त वो लिखने वाला कोन लिखिस भांची? उकरा ते रहे का वो? या। तो बड़ा सुंदर बात है, हाँ? बड़ा सुंदर बात। आज राम जी रावण के वध कर दे। हाँ? खैंचि सरासर श्रवण लगि, छाड़े सर 31, अउ रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अउ रावण के वध कर दिस। ओला सुंदर हो का? रावण के वध कर दिस, त रावण के कुल में दिया जलइया घलक नी बाचिस कथे। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, दिया बरइया घलक नी बाचिस। कोनो बाचिस? हाँ, चलो, कौन बनेगा करोड़पति? खेलबो, खेलबो? आई खेलबो? हाँ, केबीसी का पहला प्रश्न आपके स्क्रीन बोर्ड पर यह रहा। आई, बताही तेला 20 रुपया के इनाम। हाँ, जल्दी दे गा हे, भले मोर अभी बोहनी नहीं होय हे। है नी? 20 रुपया के इनाम। रावण के कुल में कोन बाचे? हाथ ऊपर करो जोरदार। ये दे, तगड़ा तगड़ा नोट। रावण के कुल में कोन बाचिस? जोरदार बताओ। कोन बाचिस? त तुमन तो 10-15 झन कहत हो, त एला चीर डारों। तेकर ले बाद में दूहूं, है। हाव कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बाचिस कोन? विभीषण। हाँ। लेकिन एक झन अउ बाचे। कोन बाचे हे? एक झन अउ। हाँ। बोले काकर? कि कुंभकर्ण के बेटा। हाँ? कि कुंभकर्ण का पुत्र हुआ है। कुंभकर्ण के तीन झन रानी, तीन झन। के झन? तीन झन रानी। पहला करकटी, दूसरा वज्रज्वाला अउ तीसरा विद्युत माला। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त वो विद्युत माला पुत्र हे। हाँ, का? कि मूल नक्षत्र में जन्म हुआ है और मूलकासुर जी नाम पड़ा। अजी मूल नक्षत्र में जन्म हुआ है, मूलकासुर जी नाम पड़ा। मूलकासुर जी नाम पड़ा। मूलकासुर जी नाम पड़ा। ओ मूलकासुर जी नाम पड़ा। मूलकासुर जी नाम पड़ा। हाँ, मूलकासुर जी नाम पड़ा। अजी मूल नक्षत्र में जन्म हुआ, मूलकासुर जी नाम पड़ा। ओ मेरे राम का दीवाना, हम तेरे को ढूंढता है। मेरे राम का दीवाना, मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, कीर्तन को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, कीर्तन को ढूंढता है। ओ मेरे राम का दीवाना, मंदिर को ढूंढता है। मेरे राम का दीवाना, राधे। कीर्तन को जय हो। कुंभकर्ण के बेटा कति म जनम होइस? मूल नक्षत्र में। कति में? अउ मूल नक्षत्र में जनम होथे, काला टोरवा लागथे दीदी? के दिन में? 21 दिन में। हाँ, 21 दिन में मूल ल टोरवाथे, त गुड्डू के पापा दर्शन ल पाथे। आई, तब देखथे नी। अउ तब तक, हाँ, पर्दा है पर्दा, पर्दे के पीछे। ये अरे, ये एक कन में नी बजाओ, ते फोड़ डारही। हाँ, पर्दा रहिथे, तब तक देखे नी सके, देखे सकथे? कइसे? ओ दादा मन ला पूछो न, देखे सकथो? अब कई झन मन ला 10-12 साल बाद आथे दई, नार फांस संग देखा दो, कथे नी। त 10-12 साल बाद आथे, त नार फांस संग काबर देखाथे? जब तक ये बाल भगवान के दिए हुए, हाँ, जब तक वो नार फांस हे, तब तक लइका पार ब्रह्म परमेश्वर के अवतार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान के दिए हुए हे ना, तब तक वो भगवान के अवतार हे, तब तक कुछ नहीं लगने वाला। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अब ये मूल नक्षत्र में जनम होय, तेकर सेती एकर नाम का धरा गे? मूलकासुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त पहिली जमाना में जिसने जिसने समय में जनम होय ना, तिसने तिसने नाम धराय। कइसे भैया? हाँ, तिसने तिसने नाम धराय। जे जगह में जनम होय, जे समय में जनम होय, तिसने। मान लो जाय, कोनो लइका के जनम सोमवार के जनम होत हे, त ओकर नाम समारू, ओकर नाम समारू। मंगल के जनम होत, तेकर नाम, अई जोर से बोलो ना, मैं भैरा काका हूँ, भैरा काका। मंगल के जनम होत, तेकर नाम मंगलू। बुधवार के जनम होत, तेकर नाम बुधारू। गुरुवार के जनम होत, तेकर नाम गुरुवारो। शुक्रवार के जनम होत, तेकर नाम सुकारो। जेठ के जनम होत, तेकर नाम जेठू। अउ अषाढ़ के जनम होत, तेकर नाम अषाढ़ा धर देना। अस्कटात इसने इसने नाम धराथे नी। अब मान लो, पहिली जमाना के नाम हे, आजकल के नाम अंग्रेजी नाम, रिंकी, पिंकी, चोंटू, मोंटू, खोंटू, बोंटू, सोंटू, ये दे। अब मान लो अतकी बर लइका हे, तेकर नाम धर दे, हाँ, बेटी स्वीटी, कम here कभी, तफा भी हे नी। स्वीटी मतलब मीठा, नानकुन हे, हाँ, बने हे, स्वीटी नाम हे। अब वो ह 60 बछर के हो गे, डोकरी दई फदामा सहिन शरीर हे, दंगरस दंगरस रेंगत हे। एला नी कहत हों, मान लो जाय, अब ओला कबे, डोकरी दई स्वीटी, कम here कबे, ओकर बबा धान ले फबी। त तिसने तिसने दे, हाँ, आजकल के नाम, अंग्रेजी नाम, हाँ, पहिली काय कहय? भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी। त वो फबे, हे नी? भैया मेरे राखी के बंधन को निभाना कहिके। अब आजकल भैया ला अंग्रेजी में काय कथे? काय कथे? ब्रदर, सिस्टर, मेचका सही नरियात रहा। अब बोला, अब आधा पौसुल में काट डारे हे कटैया। अब का कहे? ब्रो, अब बोला गाना में जोड़ के दे, ब्रो मेरे राखी के बंधन को, ब्रो मेरे, यार, बात हे। हाँ? नी पावे। हाँ, त ओकर नाम का धरा गे? मुलकासुर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कथे ना, खाव अतके जो पच जाय, खाव अतके जो पच जाय, अउ गोठियाव अतके जो जच जाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। तेकर नाम मुलकासुर धराइस, अउ मुलकासुर धराइस तेला कहा, रावण हमर कुल के घातक बनही, हमर कुल के सर्वनाश करही कहिके जंगल में फेंकवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त जंगल में का हे? शेर रे, हिरण रे, चीता रे, सियार रे, सब हे। आय? जंगली जंतु सब हे नी? अउ सब हे त नानकुन लइका, अउ नानकुन लइका ल जंगल में फेंकवा दिस। अउ नानकुन लइका होते साठ कइसे कथे? काव, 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 कहाँ आय? कथे नी? आय? काव। त ओला सियान मन बताथे, बेटा, कलयुग में आय हस, भजन करे लाग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त ओ जंगल में फेंक दिस, त जंगल में हमन काय करे जाथन भांची? काबर? लकड़ी? तेकर बर तो वो गाना बने हे का? मैं तो जाथों जंगल जंगल लकड़ी खोजे ला, झोला धरे आबे नोनी महुआ बीने ला। कति बस्तर में अइसे कनिहा ल धरे रही, साय रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, साय रे ला रे। यहूती कर दो का? बस्तरिया गीत में। हाँ, बड़ा सुंदर लागथे ना। देखबे त सबो झन एके संग रहा, हाँ, आनंद मंगल। एती कांकेर बस्तर तनी जाबे त उसने, अउ उसने जंगल में बोले कइसे, जे जंगल में हमन सिर्फ लकड़ी खोजे जाथन, वो जंगल में मंगल भी संभव हे प्यारे। हाँ, जंगल में मंगल संभव हे। बोले कब? जब वो जंगल में भगवान के तपस्या समाहित हो जाए, जब जंगल में भगवान के कीर्तन समाहित हो जाए, जब जंगल में भगवान के भजन समाहित हो जाए, तो जंगल में मंगल हे। कहा अरण्य कांड में, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाई। कोन? राम जी सत्संगी मन ला सत्संग सुनात हे, लक्ष्मण जी पूछत हे अउ सीता माता श्रवण करत हे। अउ श्रवण करिस, सत्संग करिस, तेकर बाद में वासना रूपी शूर्पणखा ओकर परीक्षा ले बर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त ले बताओ, परीक्षा पहिली होथे कि पढ़ाई पहिली होथे? बाद में, पहिली ना। हाँ, त अभी आप मन बइठे हो ना, ते ओतका मंडली मन ह पढ़ा गे हे, अभी परीक्षा हे। हाँ, काकर चेथी में जमहासी अउ ओंघासी आथे पता चलही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अपन अपन पेन कापी अउ रोल नंबर ला लिख डार रहा। हाँ, परीक्षा देवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त वो लइका ल फेंक दिस जंगल में, अउ जंगल में फेंकिस त भगवान जनम दे हे त खाना पीना के भी व्यवस्था करे, करे नी? हाँ? दांत नइ हे त दूध पी, दांत आगे त भात खा, दांत टूट गे त रसगुल्ला खा। है नी? ओकरो व्यवस्था बनाए। त ये कोन नानकुन लइका हे, त नानकुन लइका हे कोन, त ओकर व्यवस्था बना दिस का? हे भंवरी मैया, हे भंवरी मैया, आ तू रे चले आना, आ तू रे चले आना। आकर के तुम, आकर के तुम मेरे काम को बनाना। मेरे काम को बनाना। आकर के तुम, आकर के तुम मेरे काम को बनाना। मेरे काम को बनाना। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, अपने अंगना में तुलसी लगाएंगे। चलो, किसके किसके आंगन में माता वृंदा विराजमान है? दोनों हाथ ऊपर। प्रेम से बोल वृंदा माता की जय हो। राम चरणों में बलि बलि जाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। राधे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त बड़ा सुंदर बात। हाँ? त जंगल में कोन? भांवरी माता। भगवान भेज दिस ओकर रक्षा करे बर। भांवरी माता कोन हे जानथो? नइ जानो? एक बात बताओ, बिना नांगर के चौर, ओ बाबा, बड़ जोरदार ताली बजाओ भाई, चलो। खवैया ये मन, अउ बतैया, खवैया ये मन, अउ बतैया एती बइठे हे। हाँ? पसेर चौर ला नइ जानो? जानथो नी? अउ बिन बरसा के पानी कोन बताही? हाँ, सीत। हाँ, एक बार जोरदार ताली हो जाए भाई, चलो। हाँ, अभी करोड़पति बन जाए रहते बाबा। हाँ, अउ माची के दूध। माची के, माची के दूध। काय हो? हाँ, काय? मंदरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। बड़ा सुंदर बात। कई झन मन सोचे, "ए, मासी ला चपाटबे त मरी जही।" त काला ओ मंदरस ला माछी के दूध कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त वही तो, हाँ, जी ह मंदरस देथे। कोन देथे? भांवर। हाँ, उही भंवरी माता काकर रक्षा करिस? मुलकासुर के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। मंदरस ला पिया पिया, अपन गोरस ला पिया पिया, हाँ, जइसे दंतेवाड़ा के राजा के रक्षा करिस नी, अंग्रेज मन हमला बोल देते, अउ हमला बोलिस त ओ भंवरी माता दंतेवाड़ा के राजा के रक्षा करिस। कइसे? अंग्रेज मन ला चाबे जा जाके ओकर ऊपर झूमे, बंदूक चलान नी दे। हाँ, अउ बंदूक चलान नी दे, ओ कति करा मारी गा, डी, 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 डी। हाँ, वो मरने वाली है, अपने मन, ये दे। हाँ, त ओ राजा के रक्षा करिस, जइसे जुगती मोहनी हा आल्हा उदल के कहाँ बइठे रहय? कंधा म बइठे रहय। अउ ओकर रक्षा करे नी, तेकर बर तो गाना बने हे का? जय महामाई महोबा के मोरे भैया मोरे अखरा के गुरु यादव भैया मन, हाँ, उइला दोहा पारे हे का? होरे, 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 होरे। जय महामाई महोबा के भैया, अउ अखरा के गुरु बैताल हो। भैया लगा मैं 400 जोगनी के, अउ मोला झोंके जोहार हो। प्रेम से बोलो शीतला मैया की जय हो। त कइसे? ओ भंवरी माता रक्षा करत हे। हाँ। जे माँ बन गे ना, अउ बेटा के सुख पागे, त वो बेटा के सुख ल जानथे। अउ जे हा, हाँ, आज तक बेटा नी पाहे, एक झन बेटी नी पाहे, ओकर दुख ल जानथे भाई। हाँ, ओकर दुख ल जानथे, तेकर सेती तो भंवरी माता मुलकासुर ल अपन बेटा बरोबर ओकर जतन करत, हाँ, ओकर जतन करत हे। कथे ना कि ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और नीचे धरती में जिसका ममता का अंत नहीं, अरे पगले, उसे ही तो माँ कहते हैं, उसे ही तो माँ कहते हैं, उसे ही तो माँ कहते हैं। हाँ, वास्तव में एक माँ, एक पिताजी जानथे कि लइका ल बड़े कइसे करथे। हाँ, अपन खून पसीना सींच के, अपन गाढ़ी कमाई सींच के वो लइका ल बड़े करथे, अउ बड़े करथे, पढ़ाथे लिखाथे बड़े करके, अउ वही लइका अपन माता पिता ल धोखा दे के, अपन माता पिता के हृदय ल छलनी करके बाट के दूसर संग बाहर चल देथे। धिक्कार हे वो बेटा बेटी ल कथों। धिक्कार हे जे अपन माता पिता के विश्वास ल तोड़ के, मर्यादा ल तोड़ के हंसी ठिठोली करवाए बर बाहर। अउ धन्य हो माता, धन्य हो पिता, जो अपन बेटी बेटा ला पाल पोस के बड़ा करके अपन पैर में खड़ा कराथे। एक बार अपन अपन माता पिता बर जोरदार ताली। प्रेम से बोलो अपने अपना माता पिता की जय हो। तेकर सेती कथे का, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। चलो अपन अपन माता बन। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है। कइसे? सब ल कहना, जे मन अपन मइया से प्यार करथो। हाँ, हाँ, माँ I love you के सब जानथो। हैं? हाँ, तोर से अब्बड़ मया करथों कहिके। लेकिन आज प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से अपन माँ ला प्रेम देना हे, मया देना हे। चलो दोनों हाथ ऊपर कर, का बोलना हे? हाँ, जो जे अपन मइया ल मया करथो ते मन हाथ ला टांगो, अउ जे मन नी करथो, नफरत करथो ते मन हाथ नीचे। कोन कोन मया करथो? ये मन नी करे का, वो तीन चार झन मन बइठे ते। हाथ ऊपर, जोरदार कहना हे का? तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है। क्या बात है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। हरि बोल। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, कब दूर बहार चमन से, खुशबू कब दूर पवन से। दोनों हाथ ऊपर करके चलो। ये बंधन तो प्यार का बंधन है और जन्मों का संगम है। दोनों हाथ ऊपर करके। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से, ये बंधन तो प्यार का बंधन, वो जन्मों संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ओ, आ, ओ, प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की जय हो। लेकिन एक बात बतात हों दादा, माँ तोर ममता जग म हे कि सबो जगह लिखाय हे, लेकिन एको जगह लिखाय हे बाबू तोर ममता जग म हे महान? लिखाय हे? नहीं लिखाय हे ना? त चलो मंच में बैठे बैठे सब ला आज कहना हे, बाबू मैं तोला अब्बड़ मया करथंव। हाँ, I love you कहिके। हाँ। चलो, का बोलना हे? कि चंदा ने पूछा, तारों ने पूछा, आवाज आना चाहिए। चंदा ने पूछा, तारों ने पूछा, चंदा ने पूछा, तारों ने पूछा, सबसे प्यारा कौन है? चोरो बोरो हो जात हे। पहली बार ना अलग-अलग कैटेगरी के मन बैठे हे। नान नान लइका मन का कहत हे, पापा, मेरे पापा। त ये दीदी मन कहत हे, हमन तो पापा नहीं कहत रहेन, बाबू वाली रहेन कहत हे। त तुमन कहा, का कहा? बाबू, मोरे बाबू। ये दे। अउ डोकरी डोकरी दई मन, हाँ, दादा वाली होते मन, का कहना हे? दादा, मोरे दादा। चलो, दोनों हाथ ऊपर करके प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की जय हो। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? क्या बात। पापा, मेरे पापा, पापा, एक बार अपन अपन माता पिता जोरदार ताली। प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की जय हो। तब तो कहेगी का कि 9 महीना ले कोख म रख के कतको दुख ला सहिथे जे, जनम देथे दया के वोला दाई कोनो कहिथे जे, अउ बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तो जनबो ला माँ बाप ला, जनबो ला माँ बाप ला, जनबो ला माँ बाप ला। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। और वास्तव में भाई, वही माँ बाप अपन खून पसीना मेहनत के कमाई ला सींच करके हम सब ला बड़े करथे। वैसे ही भांवरी माता मुलकासुर ला धीरे धीरे, धीरे धीरे अपन गोरस ला पिया पिया करके बड़े करत हे। हाँ। बड़े करत हे, उचित शिक्षा दे। हाँ, उचित शिक्षा मतलब, कहे के मतलब का हे? हाँ, दई मन ह घर ला लिपत हे, घर ला लिपत हे, कइसे करथे? ए दाई का हे कथों? सांप हे। हैं? करत हे। हैं? अउ लिपत लिपत आवाज उसने निकलथे। याद हे? आई, कई झन के काचत काचत। याद हे? त ये का हे कथों? आई? हाँ? ओकरे जगह राम, राम, राम लिखबे त खूंट ह बने बनी। कई झन मन, हाँ, अभी एक झन नोनी ओकरा गे रहेंव, अउ गे रहेंव, का कहाथे? हाय कथे। हाय कथे। मैं सोचेंव, कति करा पिराथे रे। आई, आई। आजकल के जमाना उसने गा, हाय हेलो, हाय, हाय कहे, त हाय हाय छोड़ो, अउ हरी हरी, हाय हाय छोड़ो, अउ हरी हरी, कई झन मन ला देखबे ना, मोबाइल धरे रही, अउ मोबाइल धर के, गलत संस्कार, सेप्टिक भीतरी में खुसरे रही, खुसर, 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 यहाँ। कई झन मन चद्दर ला ओढ़े रही, ताने रही, पता चलत हे घर के मन सुते हे कहाथे। घर के मन सुते कहाथे अपन, "क्या कर रहा है मेरा बाबू?" कथे वहाँ। वो कबे तोर बाबू सन गोठियाथस, तोर मौसा हे कथों। त चद्दर ला ओढ़ के गोठियाबे। का करे तेकर सन संवत गोठिया न नी, दई ददा करा। आती तो गंदा आदत हे। तेकर सेती कथे का, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत ला सुधारे के। ये मन तो ऐसे बैठे हे, जनो मनो। हाँ? मोरे सही दाढ़ी जाग जाही, जान जा रहो। हाँ? दाढ़ी धर के बैठे हो त जाग नहीं जाही। इकर मन बा इकरे ले गाना बजाबे त गाथे, बजाथे ऐसे। कति वाला? हाँ, उ ले देना वाला। हाँ, तब बजाही देखबे। हो मोर बर ले देना राजा, लाल लोकरा, रोन झन पैरी, सोने के नथली। मोर बर ले देना राजा, लाल लोकरा, रोन झन पैरी, सोने के नथली। अउ बड़े कंजूस हस मोर मयारू। अउ बड़े कंजूस हस मोर मयारू। का काम हे बुता बर बिहाए हस। अउ मोर बर ले। अउ देख ले, ले दे वाला चलित ता। हाँ, नोनी त नोनी, छोकरी त छोकरी मा, डोकरी डोकरी मा ले देना। हाँ, त वहा दे, उकर मन के मन ह चंगा हो जात। हाँ, अउ तुंहर चालू होथे ना, त हमर भैया मन चालू करथे, मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, कथो तो मला सुरता आथे ना गा। पीथे काथे ता? कति वाला? हाँ। तोरे पाँव के पैरी ला रानी बेच देंव जा। आगू म लिखाय हे, चढ़ऊ चाटे के सही, का कथे? मांगे रेहों तोला पिए बर पैसा, तैं हा देखाए अउ नखरा अउ गुस्सा, अब जाना हे त मइके जा। तोरे गोड़ के बिछिया ला डोकरी बेच देंव। वाह। अभी अभी तुम्हार मांग पूरा होत हे दीदी हो। शादी सीजन में हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे। ये तो मांग भराथे तहान। हाँ, मांग भराथे तहान मांग पूरा होथे ना गा। त वो मन निकाले गाना तुम्हार मन बर काय? हाँ, रंग झाझर गाना हे का? मोरे जान बर, मोरे जान बर पाउडर लेना हे जी, आँखी के काजर मोरे जान। त दई मन, ददा मन के जान ओ, कोन हव कथे वो वहा दे। दई मन, ददा मन के जान ओ, अउ ददा मन तुंहर बर, अउ दुनों ल जोड़ दे, का होही? का होही? अई, ते बने जानथस नोनी। हाँ, जानवर कथे, त जानवर कथे, हाथ ले भजन करबो। हाँ? त जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना, उस भजन को गाना, दोनों हाथ ऊपर करके बोलना है का? हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। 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 हरि बोल। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। श्री राधे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बहुत सुंदर। धीरे धीरे अपन ममता के साथ भंवरी माता वो मुलकासुर ला बड़े कर दिस, अउ बड़े कर दिस त सिखोइस, हाँ, बेटा भजन करना है, कीर्तन करना है, सत्संग करना है। कोन ला सिखो दिस? राक्षस है नी, राक्षस के बेटा राक्षस हो गे रिहिस, भले वो ब्राह्मण कुल के, लेकिन कर्मकांडी, हाँ, राक्षस हो गे। अउ राक्षस होइस त ओला काय सिखो दिस? पूजन करना है बेटा, भजन करना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। उसने सिखो दिस, अउ सिखो दिस त वो, हाँ, कैसे? भगवान के भजन करे लाग, हाँ, पूजन करे। ब्रह्मा देवता ल प्रसन्न करिस बड़े बाड़ी ता। ओम ब्रह्म देवताय नमः, ब्रह्म देवताय नमः, ब्रह्म देवताय नमः। त ब्रह्मा देवता ब्रह्मा लोक में बैठे, अउ ये ह कोन? मृत्यु लोक में। उहाँ संदेश कर, हाँ, उहाँ संदेश चल दिस। ब्रह्मा देवता का काम? सृष्टि रचना। ब्रह्मा देवता का काम? सृष्टि रचना। विष्णु देवता पालन करता, अउ शंकर भगवान मरइया हे। हाँ, विनाश करे। हाँ, जेला मारथे तेला, हाँ, मरिच जा, जा। वो विनाश करता है। हाँ, त ब्रह्मा देवता सृष्टि रचना करत हे, काय? हाथी के पेट में हाथी, चांटी के पेट में चांटी, मेकरा के पेट में मेकरा, केकरा के पेट में केकरा। कोन बना हे? ब्रह्मा देव। कोन बना हे? सब झन अपन दई के पेट में आथन का? कि कोनो अपन ददा के पेट में आहे? हाँ? गड़बड़ हो जाही ना, है ना? त ओला बनाने वाला कोन? ब्रह्मा देव। बनाने वाला कोन? ब्रह्मा देव। हाँ। अउ हमर ले ज्यादा दूसर जीव जंतु ल बना हे जी। हाँ। हमर तो 9 महीना में एक ठन, है नी? 7 महीना में सधौरी, 7, 8, 9, 10 अउ बस, ज्यादा से ज्यादा दू ठन। अई बैसाखिन के जुड़वा यार। त ज्यादा से ज्यादा दू ठन। अउ दूसर जीव जंतु के, कुकुर के के ठन लइका नोनी? नी जानस? छे, छे ठन। के ठन? छे ठन, 6 महीना में। नायडू के, नायडू के, अई सुरा वो। हाँ, बने जानत हे। काबर ओकर हे वाला मन ओला 12 नंबर कथे। हाँ, 12 ठन। कुकरी के के ठन अंडा? एक बेवट में 40 ठन, दू बेवट में 80 अउ तीन बेवट में 100 ले पार। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ले तुमन ला पूछथंव भइया, उसने 80-80 ठन हमर मइनसे मन के आतिस त एके संघरा कथंव। आई? कति करोड़ राशन कार्ड बनतिस, कति करोड़ आवास योजना बनतिस, न भाजपा बना सकतिस, न कांग्रेस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। तो ब्रह्मा दाढ़ी वाला बाबा, हाँ, भविष्य लिखत हे, हाँ, हाँ, बुधारू राम ला 1 एकड़ खेत, हाँ, पन्ना पलट, ओकर बाद आज, हाँ, फलाना घर एक ठन बोर खोनाही, हाँ, पन्ना पलट, हाँ, फलाना घर एक ठन हीरो होंडा, हाँ, पन्ना पलट, कइसे? सब झन लिखत हे अउ लिखत लिखत सुन डारिस ओला। काला? ओम ब्रह्म देवताय नमः ला। अउ सुन डारिस त छह भोग म आगे अउ अइसे कर दिस। वत्स, वर मांगो, हम तुमसे प्रसन्न है कहा। त प्रसन्न है कि त मुलकासुर कथे, भगवान, मोला अमर कर दे, अमर कर दे। अउ अमर कर दे किहिस त ब्रह्मा देवता कथे, बेटा, अमर नइ हो सकस रे। कइसे? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच तत्व यह अधम समीरा। सब ला एक दिन जाना हे। कइसे? सोमवार नी तो मंगलवार ले, मंगलवार नी तो बुधवार ले, सब ला एक दिन जाना हे। पेट पीरी नी तो बुखार ले, त सोच ले, विचार ले, मांगना हे तेला मांग ले। आई दूसरे मांग ले, काबर? कथे ना, जाना जाना हे जी यमराजा के द्वार, सब ला जाना हे ना। जाना हे जी यमराजा के द्वार, सब ला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, सब ला एक दिन जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, सब ला एक दिन जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, सब ला एक दिन जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, सब ला एक दिन जाना हे। गाना गाना हे जी, हरि भजन हे सार, सब ला गाना हे ना। गाना हे ना, हरि भजन हे सार, सब ला गाना हे ना। हरि बोल। ओ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त मांग ले कथे, त मांगिस त का मांगिस? हाँ। न देवता मोर से जीते सके, न दानव मोर से जीते सके, न जीव मोर से जीते सके, न जंतु मोर से जीते सके, न मानव मोर से जीते सके। त कइसे? एक झन ला छोड़ के कथे, कोन ला? नारी ला। काबर नारी अबला होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ओकर छोड़ सब ला जीत दों कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अब ब्रह्मा देवता अइसे करे हे, जा रे बेटा, तथास्तु कथे, गरगर गरगर निकलथे इहाँ ला आशीर्वाद। देखे हो टीवी में भगवान मन अइसे करथे त निकलथे नहीं। पहिली मोरो निकले, गर्मी में सुखा गे, अभी का करबे। अइसे गरगर गरगर निकलिस, अउ गरगर गरगर निकलिस त कोन? ओ मुलकासुर आशीर्वाद पाके अभिमानी हो गे। मैं त्रिलोक के विजेता मुलकासुर का, मैं त्रिलोक के विजेता मुलकासुर का। अउ त्रिलोक के विजेता कहा था, जेला रस्ता म पाहत तेला जानवर, जेला पाहत तेला मारत, जेला पाहत तेला जानवर गति होत। त जानवर गति, देखो, तीन प्रकार के जानवर होथे, तीन प्रकार के। प्रकार के? जोर से बोलो ना। तीन प्रकार। एक ठन बिना गोड़ के, खखार के थूक तरिया में खाने वाली वो, काय ओ ह? काय ओ ह? मछरी। तरिया के गंदगी ल कोन साफ करथे? मछरी। एक ठन दू गोड़ के, का कथे? कोड़ो खनो, कोड़ो खनो, कोड़ो खनो, कोड़ो खनो, कोड़ो खनो, कोड़ो खनो, कोड़ो खनो। अउ वो ह नरियाथे ना, हाँ, त अलकरहा नरियाथे। कोकरा का। हाँ, पहिली जमाना के, हाँ, कुकरा ताय, पहिली जमाना में कइसे काय हुआ? कत्ते करस राम, कतेक रस राम, कतेक रस राम। त कुकरी बताए, हाँ, भगवान कति कराए, कोट, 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 कोट। नरसिंहनाथ कति करा निकलिस, बोले, कोट ले त निकले। हाँ, कुकरी वाला बताए। त वो कुकरा कति करा गंदगी साफ करथे, घर के। मछरी कति करा गंदगी साफ करथे, तरिया के ला। कुकरा कति करा गंदगी साफ करथे, घर के ला। अब एक ठन चरगुड़िया, उई, नैडू थुथरे वाला, ओ कति करा गंदगी साफ करथे, अई तरिया पार के ला वो। बिना गोड़ के तरिया गंदगी साफ करत हे, दू गोड़ के घर के गंदगी साफ करत हे, चार गोड़ के तरिया गंदगी साफ करत हे, अउ ये सब ला हमन साफ करत हे। तीनों ला। ले त कोन कोन नी खाव, हाथ ऊपर करो। बाकी झन खाथो? मैं देखत रहे हूँ, हाँ। बाकी झन मन, ये दे। चलो जोरदार ताली बजाओ भाई एक बार। नहीं, बाकी झन मन ऐसे करे ही। मान लो लिस्ट में नाम जारी हो जाती ता। त ओकरे सेती हे ना, त कोन जानवर मन ला घलक मारत हे मुलकासुर, अउ कोन, हाँ, अपन चाचा श्री विभीषण ला मारे बर दौड़त हे का? अजी गरे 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 भैया, मुलका जावन लागे। अजी गरे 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 भैया, मुलका जावन लागे। अरे दे लंकापुरी में भैया रे, मुलका जावन लागे लागी। ओ ये दे लंकापुरी में भैया रे, मुलका जावन लागे लागी। ये दे गरे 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 भैया, मुलका जावन लागे। ये दे गरे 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 भैया, मुलका जावन लागे लागी। ओ ये दे लंकापुरी में भैया रे, मुलका जावन लागे लागी। ये दे लंकापुरी में भैया रे, मुलका जावन लागे लागी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। गर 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 गर। कोन ला मारे बर? अपन चाचा ल मारे बर। विनाश काले विपरीत बुद्धि का। विनाश काले विपरीत बुद्धि। जब, हाँ, शरीर में ताकत आगे, अउ शरीर में ताकत आगे त काला, हाँ, कथे तोला मारे बिना नहीं छोड़ों। अपन कका ल का, काबर? हाँ, तोर कारण मोर पिता मन के हत्या होइस हे, कथे ना? सांप डसे तो दोस्त बचाए, सांप डसे तो दोस्त बचाए, दोस्त डसे तो कौन बचाए, दोस्त डसे तो कौन बचाए, घर के भेदी लंका ढाए, घर के भेदी लंका ढाए, भाई डसे तो कौन बचाए। आज मुलकासुर कथे, घर के भेदी लंका ढाए ते कइसे? हमर घर के पोल ला खोले तेकर सेती मोर पिता मन के का होइस? मर्डर होइस का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अउ कोन? मुलकासुर अपन तलवार ला उठाइस अउ लंकापुरी में जाके काकर? विभीषण के गर्दन में तलवार। चाचा श्री, अब तो मरने वाला है, मेरे हाथ से बचाने वाला तेरे को कोई नहीं। अब तू मरेगा, अउ मरेगा कि त कोन? विभीषण। सज्जन चिन्हा, सज्जन व्यक्ति, सिधवा, सिधवा ल का कथे? भोला। का कथे? भोला। अई बैसाखिन घर के छोकरा एकदम भोला भाला हे गा, कथे नी? त वो भोला हे। शंकर भगवान के दू ठन नाम फेमस, एक ठन नाम भोला, हाँ, सिधवा ल का कथे? भोला। का कथे? भोला। त वो सोझा हे, तेकर सेती भोला हे। त भोला बर, सोझा बर भोला हे, अउ टेड़गा बर का हे ओहा? भोला संग में जुड़े हे। भोला भाला, हाँ, भैया बने जानथे, हाँ। भाला हे वो ह टेड़गा बर। सोझा बर भोला हे अउ टेड़गा बर भाला हे। बोले कब कोचकही पता नहीं चले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। अउ दूसरा नाम का हे? बम। दूसरा नाम का हे? बम। तेकर सेती कथे बोल बम जइया मन। आगे वाले बोल बम, आगे वाले, पीछे वाले, दाएं वाले, बाएं वाले, कहाँ जाओगे? क्या खाओगे? क्या पहनोगे? कहाँ सुतोगे? उहे दे, बोल बम। हाँ, तेकर सेती तो गाना बने हे का? कि बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। ओए, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। हरि बोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। राधे। हरि बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो जैसे ही विभीषण करा चाकू ला अइसे दँतइस तलवार, विभीषण वो पल्ला तानिस, काकर, लंकापुरी छोड़ के अवधपुरी डहन आगे बढ़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। लंकापुरी छोड़ के अवधपुरी डहन आगे बढ़िस, अउ अवधपुरी डहन आगे बढ़ के डंडा शरण पौरी पर डारिस। हाँ, डंडा शरण प्रणाम करिस। बोले सीताराम भगवान ला, भगवान मोर रक्षा कर दे, भगवान मोर रक्षा कर दे। मुलकासुर कुकुर सही कुदा कुदा मार डारही, नी बचाए कर। अब कुकुर के बात आथे त बता देथंव दादा। ये देख, पिछले गांव गे रहेंव मनकी में, त मनकी में भोजन पात हों, त एक ठन कुकुर दूसर कुकुर ला डरवात रहय। कइसे? बाबू कहिके, बाबू कहिके। एक झन सुटकुनी मार दिस ओला। हाँ, सुटकुनी में रट ले पीछू डहन ले दिस। तब बाबू केहे छोड़ दिस। अउ का कहा? दाई, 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 दाई। त ओ कुकुर हे, ओ गोठियाथे, अउ गोठियाथे कोन? आज कोन? विभीषण महाराज कहाथे, कुकुर सही पीछू परे हे मोर का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अउ डंडा शरण प्रणाम करे, डंडा शरण। आजकल डंडा शरण कोई परथे? नी परे। परथे? नी परे। कति करल परथे? वाह, माड़ी ल कहाथे, हाँ देख तो। डंडा शरण नंदा गे, पैर परन नंदा गे, माड़ी परन चालू हो गे, माड़ी परन चालू हो गे। हाँ, एक दिन तो फटफटी में जात रहेंव गमू, अउ मोर ममा आ गे, भुर्र, दूसरे फटफटी में। पाँव परत भांचा कथे, कति करल, जांगे करल पर दिस। मैं कथों नवा नियम चालू करे हस, पहिली डंडा शरण रहिस, ओकर बाद गोड़ परन रहिस, आजकल के परलोकिया मन माड़ी परन चालू करे हैं। अउ ते जांग परन करत हस, एको दिन नाक परन थोरे कर देबे। आई, उसने तो हे, त डंडा शरण कति कर परथे, केवल एक के जगह, कति करा, उही जंवारा निकलथे ते करा, तेकर सेती कथे का? ओई जंवारा निकल गे, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ये जंवारा निकल गे, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ये जंवारा निकल गे, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ये जंवारा निकल गे, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ओ, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ओ, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। गंगा विसर्जन बर जंवारा। जंवारा निकल गे। गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। ये जंवारा निकल गे, गंगा विसर्जन बर जंवारा निकल गे। प्रेम से बोल जंवारा मैया की जय हो। सब झन डंडा शरण करा परथे, काबर? बेटी बेटा आही कहिके। अउ उही करा परथे का? रामायण में लिखाय हे का? प्रातः काल उठहि रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। अरे भाई, गोड़ के पाप नी, डंडा सरन नी कर सकस, त कम से कम चरण कमल के प्रणाम कर। तेकर से का सुधरही? आचरण सुधरही कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ, आजकल कहाँ पाबे? माड़ी से लेके छाती तक, ओ यहाँ तक भी नहीं जाए। माड़ी से लेके छाती तक, माड़ी से लेके ओतकी दूर होथे नी, त अतकी दूर ला काबर परत हे, तेकर ले रहन दे कथों, है नी? त वो आदत ला, गंदा आदत ला सुधार देना, है नी? अउ कोन? विभीषण महाराज कहाथे का, अइसे ले अइसे, अउ अइसे ले अइसे, अइसे होगे राम जी, हे प्रभु जी, अउ अइसे होगे राम जी, अउ अइसे ले, अइसे होगे त कइसे? मुलकासुर ह मोला मारत हे, अउ मुलकासुर मारत हे का? एक समय रावण से मोर रक्षा करे रहे, आज, हाँ, कुंभकर्ण के बेटा से मोर रक्षा कर कथे। हाँ, कुंभकर्ण के बेटा से मोर रक्षा कर, अउ कुंभकर्ण के बेटा से रक्षा कर किहिस त कोन? राम सरकार अपन धनुष बाण ला धर के वो मुलकासुर सन युद्ध करे जात हे। हाँ, राम सरकार अपन धनुष बाण ला चढ़ाइस अउ धनुष बाण ला, तीर कमान ला निकाल करके अइसे होगे, है नी? कहा? मुलकासुर सन युद्ध करे जात हे। बोले कइसे? अरे मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। ए मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। ये तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव रे, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। ये मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। ये तोला नहीं छोड़ंव रे, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। ये तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। तोला नहीं छोड़ंव जी, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अब ये धनुष बाण उठा के धरे राम जी, ओती धरे मुलकासुर, दुनों के बीच में लड़ाई चलत हे। बाण एती ल वो छोड़त हे, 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 अउ दुनों जाके भोंग ले। लेकिन रिजल्ट नहीं निकलत। न मुलकासुर हारत हे, न राम सरकार हारत हे। हाँ, दुनों झन पसीना पसीना हो गे। अउ पसीना पसीना देखिस, त बजरंग बली सोचे लागे, हे भगवान, एक घांव रावण के बेटा मेघनाथ ह लक्ष्मण जी ला शक्ति बाण मार दिस, तब संजीवनी बूटी लाने म। अउ ए दारी कुंभकर्ण के बेटा राम जी ला मार दिस, कति करा ले जड़ी बूटी लानहूं। है नी? प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय हो। उही सोचतेच हे, अउ ओकर बीच में कोन? लिट्टी वाला बाबा आगे, टुन्नुंग टुन्नुंग करत। लिट्टी वाले बाबा कोन हे जानथो? नहीं जानो? हाँ। अजी बीना बजावत नारद आवे भैया। रागे, हाँ। बीना बजावत, हाँ। हरि गुण गावत, हाँ। नारद आथे भाई। आगे। अउ का कहाथे? का कहाथे? हरे राम बोलो जी राम बोलो ये भैया। हरे राम बोलो जी राम बोलो जी भैया। हरे राम बोलो जी राम बोलो ये भैया। हरे राम बोलो जी राम बोलो ये भैया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो बजरंग बली ल बतात हे का? ए मुलकासुर राम जी के हाथ से नहीं मरे, त काकर हाथ से मरही? हाँ, बोले एक नारी के हाथ से मरही कथे। कोन हा? हाँ, नारद हा। ओ समय के न्यूज रिपोर्टर, न्यूज रिपोर्टर। हाँ, तीन लोक 14 भुवन में भ्रमण करने वाला, भूत भविष्य वर्तमान के ज्ञान रखने वाला। हाँ, प्रेस, प्रेस, हाँ, आज तक वाला हे नहीं, अभी न्यूज 24 वाला तइसने हो, ए करा के बात ला वो करा, वो करा के बात ला ये करा, ये करा के बात ला वो करा। कई झन मन माईलोगिन मन उसने रथे ना वो, हैं? घर के बात घरे में नहीं पचे। हाँ, कोन जनी का खा रथे त घर के बात घरे में नहीं पचे, अउ पड़ोसी करा, "अई हमर घर तो, हमर घर तो, काली तो," कई ठन गोठ रथे। हाँ, ओती कई ठन गोठ ला नहीं गोठिया। हाँ, कई ठन गोठ, अउ पचे नहीं काय? हाँ, पचे नहीं तिही मन ह उछारथे। उछारथे नहीं? कई झन मन पड़ोसी कर उछारही, कई झन मन गांव वाला कर, त कई झन मइके में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। गोठ ला कहत हंव, एती तेती नहीं कहत हंव, गोठ ला। त इसने कोन? आज इकर बीच में लड़ाई चलत हे, अउ लड़ाई चलत हे त कोन? नारद जी बता दिस। कइसे? कि एकर प्राण काकर? एक नारी के द्वारा लिखे कि। त बजरंग बली कथे, नारी करा कहाँ जाहूं, मोर महतारी करा जाहूं कथे। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय हो। एकर सेती कथे का कि दे दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली तेरा क्या कहना। हो दुनिया में, दुनिया में, दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी शक्ति का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी शक्ति का क्या कहना। वो दुनिया में, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। हरि बोल। जय जय जय, जय जय जय, जय जय जय, जय जय जय, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। ओ जय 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 बजरंग बली। हाँ, जय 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 बजरंग। एक बार दोनों हाथ ऊपर करो। एक मिनट। हाथ ऊपर। और कहा भी जाता है, झुका दे जो जहाजों को उसे तूफान कहते हैं, झुका दे जो जहाजों को उसे तूफान कहते हैं, रोक दे जो तूफानों को उसे इंसान कहते हैं। अरे खा जाए इंसानों को उसे शैतान कहते हैं, और नष्ट कर दे शैतानों को उसे ही मेरे हनुमान कहते हैं, उसे ही मेरे हनुमान कहते हैं, उसे ही मेरा। मिनट, मिनट, ताली करो। जय जय जय, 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 जय जय, ओ जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। ओ जय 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 बजरंग बली। ओ जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग। जय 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 जय। जय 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 बजरंग। जय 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 जय। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। और कहना है क्या? हे बजरंग बली, जब लक्ष्मण जी को शक्ति बाण लगा था, तो पर्वत लाके, संजीवनी बूटी लाके जीवित कराने वाले भी थे आप ही थे। बोले क्या? लक्ष्मण को जान बचाया, लक्ष्मण जी के प्राण बचाए। पर्वत हथेली पर ले आए, पर्वत हथेली पर ले आए। वो लक्ष्मण के थे प्राण बचाए, लक्ष्मण के थे प्राण बचाए। पर्वत हथेली पर ले आए, पर्वत हथेली पर ले आए। संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को। खिल उठी जीवन की कली। जय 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 बजरंग बली। जाथे। माता सीता, आज हमर पिता संकट में हे। माता सीता, आज हमर पिता संकट में हे। मुलकासुर संग घनाघोर युद्ध चलत हे। त तोला कइसे करे लाग? वरदान हे वो, एक नारी के मारे से मरही, त तोला अपन रूप ला रौद्र रूप धारण करे लागे कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। त वास्तव में जे कन्हैया लाल कुन राम कन्हैया। बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। सितारों के बीच में जैसे चांद चमकता है सितारों के बीच में, एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करूं हमर भैया मन के लिए। बहुत जोरदार गीत संगीत और व्याख्या के माध्यम से जन समुदाय को आपने रिझाने का सफल प्रयास किए हैं। आइए, आपकी सुंदर प्रस्तुति पर ढेर सारा प्यार भरा उपहार। ओकर पहली ये जो सम्मान की राशि